चला एकरा बना के माने के भाई जे बारिश पर कुछ पड़े रे जे बनावे के बा लाओ लाओ कुछ लाओ बैठा लाओ लो कइलो लाओ ए बरा यार कैसे बन जा बुनी पर लागल सगरी त पानी पानी हो गइल आय बात हां का कइला पूरा बारिश तबाह हो गई त कुल मैं कुल भीज गई आई कुल मैं पानी से कुल भीज गई चूल्हा मैं आग चूल्हा मैं इति कर देली जाते जा घर ही बनी का करबो ए बराबर घर ही बनावल जाओ। स्वागत बा सब के देहाती भोज के चैनल पर। और आज हम अपना चैनल पर बनावे जातानी चिकन तड़का दाल, जो रोज सब के बहुत पसंद आई। और देखी जा और वीडियो के लास्ट तक देखी जा कि कैसे हम बनाते हैं चिकन दाल तड़का। और देखी जाए हमारे पार्टनर क्या करता है। ये हमारा एक पार्टनर हो। आई आज वो अपन काम में लागल बा बेचारा। आए भाई लोग लाइक करी जा, सब्सक्राइब करी जा, शेयर करी जा। तो चली जा रुआ सब के लिए चलता नहीं कि कैसे बनता चिकन दाल तड़का। अदरक थोड़ा कर दो, अदरक थोड़ा सा बस बस रह रुक जा चल छान दिनू। इसको छान देता नहीं। हमने के चिकन के छोटा छोटा पीस कर देले बनी जा। अब एकरा के सरसों तेल में फ्राई करब जा। इलायची आ लौंग डाल देल जाई। प्याज, प्याज भुंजा गइल बा। अब में घर के पीसल मसाला डलाई।
अब में टमाटर डलाई। बना के रेडी हो गई बा। अब में हम चिकन डालम। अब एक अच्छा तरह से मिलावा जाए। नमक डलाई अब। नहीं गिर आई रे मर दे। चिकन पक के रेडी हो गई बा। में चना के दाल डलाई जोन की ऑलरेडी उबलल हुआ बा पहले से। रुक सारे मसाले सारे कुछ सब कुछ डला गया बा। अब एक के खोले के जरूरत बा। खोल जाई ओकरा बाद थोड़ा देर बाद उतारल जी करके आग से आखिर में एकरा में अपना टेस्ट के अनुसार ही अरुआ मीट मसाला भी ऐड कर सकिना, गरम मसाला भी ऐड कर सकिना, और भी जो मसाला होके वो ऐड कर सकिना। हम एकरा में मीट मसाला ऐड कर देना। अरे चल ना